जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि अभी सरपंच चुनाव के माहौल चलत हे, त ये बुधालिन के डउका बताही कि यहाँ के गांव के कैसे माहौल है, तेला कही। चल, बुधालिन के डउका, ते बता कि यहाँ के माहौल कैसे है, ये माहौल नहीं, तिथि कैसे है? हाँ जी, हाँ, हाँ, हाँ। यहाँ की स्थिति हवय सोमवार, मंगलवार, फागुन के 25 दिन, फागुन पक्ष। अबे साले, तिथि नहीं, स्थिति पूछा था साले लोग। मोर का पूछत हस यहाँ की स्थिति ला, मैं खुद बाहर से आया हूँ यहाँ। लाड़ कहीं के। अरे भाई, मोला पता है कि ते यहाँ के ना, तब मैं तो पैसा देता, मैं ये सब पूछेंगे। चल, फल पूछ, साला पर मानू, चल पूछ। हाँ, ले, ले, मैं पूछत हूँ। हाँ, तो जय जोहार संगवारी हो, मैं अपन गांव की स्थिति पूछे बर जाहूँ। त सोमवार, मंगलवार, फागुन के 25 तारीख पक्ष में मैं हा चुनाव प्रचार के बारे में पूछे ल जाहूँ। अबे साले, फिर दिमाग खराब कर। चल, कहना पूछ साले। साले दिमाग खराब करके रख दे। हाँ, हाँ, ले चल, चल, ठीक है, ठीक है। तो जय जोहार संगवारी हो, मैं अपन यहाँ के चुनाव प्रचार के बारे में तुमन ला बताहूँ, अउ हमर संग में बने रहू। ओ दे हमर बाबा हवय, ओकर संग मजाक पूछत हूँ अपन चुनाव प्रचार के बारे में। हाँ, पाँव परत हूँ का बाबा, पाँव परत हूँ। कांदा ल खा बेटा, कांदा ल। कखर घर के कांदा ल खाओ? ओ, हमर गाँव में जेठू वाला बेचथे ना, पहले चुटकिला वहाँ, ओकर कांदा ल खा। हाँ, तो बब्बा यहाँ सरपंच चुनाव बर के झन खड़ा होए? एक झन मैं खड़े हूँ, एक झन ओ खड़े, एक झन ओ पारा खड़े, अउ बाकी झन सब बैठे। अरे साले बुड्ढा, मैं कहा था कि सरपंच बर के झन हा खड़ा हवय, ऐसे कहा था। अच्छा, अच्छा, सरपंच के कहा था। हाँ। ओ दुही बस खड़े हे अउ बाकी झन अपन काम धाम में हे। अरे साला बुड्ढा, ले तो ले छोड़ कि चुनाव में ते कौन कौन ला वोट देबे? मैं गाय भैंसा मन ला देथंव। गाय भैंसा मन ला। अरे बाबा, एला छोड़ भाई के, ते वोट कौन कौन ला देबे? गाय भैंसा मन ला देबे। अरे, से, से बता फिर ते वोट कौन ला देबे? मैं है ना, एती ओती तोला वोट दूँ। मैं खड़ेच नहीं होता, मोला का वोट देबे? तू रे, ऐसी कैसी? हट। नहीं बाबा, ते, हाँ भाई छोड़, ते एला बता कि सरपंच बर कौन खड़ा है? नहीं बेटा, मोला पता ही नहीं। तोर ऐसे तैसे दिमाग खराब करके रखे। मया पीरित के बांधे।